मैनेजर जीसीबी वहीं तक आयल कहना। सर हम वहीं फोन के लिए रहनी, रास्ता में ही बा, थोड़ा देर में पहुंच जाई। पिछला 1 घंटा से तू हमरा के यही सुना रहल बड़ा श्रीकांत। तू अच्छा से जाने ला कि हमरा कोनो भी हाल में बिल्डिंग 3 दिन में ही तोड़वावे के बा, फिर भी तू सर आगे लो। इतना देर कहाँ लगा दिला यार, बोले रहनी ना 7 बजे तक आ जाइए। अब मुँह का देखा तारा, शुरू हो जा, तोड़ द बिल्डिंग। पुराना जीसीबी काहे मंगोले बड़ा तो श्रीकांत? ना सर पुराना नहीं खे, एकदम नया जीसीबी बाई। नया हाथ स्टार्ट काहे ना हो रहा बाई, दूसरा जेसीबी मंगावा। सर स्टार्ट हो गई, चला अब जल्दी से आगे बढ़ा और बिल्डिंग तोड़ दा। एकरा तो ये गाड़ी ऑपरेट करे भी ना आवेला। सर मगर दूसरा जेसीबी मंगावा। सर हमार तो कुछ समझ में ना रहा बा। पहला गाड़ी भी बिल्डिंग की ओर ना बढ़ पाई, लेकिन वापस मुड़कर जाए में कोनो प्रॉब्लम ना भइल। अभी जेसीबी के साथ भी ऐसे नहीं हो रहा बा। मजदूर बुलावा। जी सर। हेलो लखन। ये पूरा बिल्डिंग 3 दिन में तोड़े के बा लखन। फिकर मत करी साहेब, 3 दिन का 3 घंटा में तोड़ दे। अब ए बोल बच्चन की दुकान, अगर तू ये बिल्डिंग 3 घंटा में तोड़वा दिला ना तो सर से बोल के हम तू सबके 4 दिन के पैसा दिलवा दे। प्रॉमिस, लग जा काम पे। चला भाई लोग, कर दे करा के बर्बाद। बचावा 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 बचावा। सिंघानिया सेठ, आज के बाद केहू भी ई बिल्डिंग के तोड़े के कोशिश कैलस तो सबके ऐसा तोड़ब कि दुनिया के कोनो भी डॉक्टर ओकर हड्डी ना जोड़ पाई। अरे साहब हमरा के माफ कर दी, हमरा से ना हो पाई। श्रीकांत तू ठीक बड़ा? ना सर, बॉडी के सारा पार्ट हिला देला सी कमीना। श्रीकांत ये भूत सामने आके बता देले बा कि हमने यही की वजह से बिल्डिंग के ना तोड़ पा रहल बानी। यही जेसीबी मशीन के रोकले रहल। बिल्कुल 100% सर, सही पकड़ ले बानी सर आप। अब तो ये प्रोजेक्ट भूत के जाए के बाद ही शुरू हो सकेला सर। और ये ना तो तू जानेला और ना ही हम कि भूत ही बिल्डिंग से कब जाई। एग्जैक्टली सर। सर एगो तांत्रिक बाबा के पता चलल बा, उस 100% गारंटी के साथे भूत भगावे में माहिर बाड़े सर। कितना देर में आई हूँ? सर बुला चुकल बानी, बाबा बाहर ही बैठल बाड़े। गुड, उनकर अंदर बुलावा। जी सर। हेलो रोशनी, बाबा के अंदर भेजा। बाबा श्रीकांत बतौलस कि आप भूत भगा देवेले। हम ना भगाइला, ऊपर वाला के शक्ति भगावेले, हम तो मात्र जरिया बानी। कितना पैसा ली हैं आप भूत भगावे के? 5 लाख। अरे बाबा का आपके पता बा 5 लाख कितना होकेला? कबो दिखले भी बड़ा। डन, भूत भगा दा, 5 लाख आपके।
अरे सर मगर गाड़ी निकाला। ओम ह्रीं क्लीं ब्लीं त्लीं तिं स्वाहा। आप दोनों यही रहीं, अंदर सिर्फ हम ही जाए, आप लोगन के खतरा हो सकेला। जी बाबा, जैसन आप कहीं। तू जे केहू भी बाड़ा सामने आजा, बाबा के सामने आवा, आजा वरना हम तोहरा के भस्म कर दे हब। ओम ह्रीं क्लीं ब्लीं त्लीं तिं स्वाहा। ओम ह्रीं क्लीं ब्लीं त्लीं तिं स्वाहा। बाबा, यहाँ से 9 2 11 हो जो, वरना मार मार के भूत बना दे अब तोहरा के भी। देखा तानी के केकरा के भूत बनाई। ओम ओम फट स्वाहा। अब अहीं भी समय हा, ज्यादा फटफट ना करा, ना तो ऐसन फटका देहब कि जिंदगी भरी बिल्डिंग के आसपास भी ना भटक पैबा। आज तक केहू भी भूत के लाल पैदा ना भइल बा जौन बाबा के छू सके। ई बात हा, तब फिर ला। अरे अरे, ई का कर रहल बाड़ा भूत? रुक जा, रुक जा। हाय, मार देहलस रे। हे भूत देखा, इज्जत पे हमला ना। रुक जा भाई। हे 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 हे, धोती तो छोड़ दा। अरे हाय रे, अरे तोड़ देहलस, फोड़ देहलस। अरे बाप रे, हमार के चुमड़ बना देहलस। हमरा के माफ करिया बच्चा, ई भूती बाबा के बस के बात नहीं खे। का भइल आपके? बहुत परेशान लागतानी। हमने पुराना घर पे जौन भूत डेरा जमा के रखले बा, उ ओकरा के तोड़े ना दे रहल बा। बस यह बात से परेशान बानी, ओकर टूटब जरूरी बा। हम एगो बात बोली, हमनी के जगह पर जौन भी कोनो भूत या शक्ति बा, वो बुरा नहीं खे, काहे कि जौन भी वो जगह पे जाला, भूत ओकरा के जान से ना मारेला, बल्कि बस मार मार के भगावेला। हमार माना तो जाके खुद ओकरा से बात करके देखा, शायद कोनो हल निकल आए। सेठ, अब फिर आ गए नी। लागत आपके अपन जान के परवाह नहीं खे। जान चल जाई तो ठीक बा, लेकिन ई बंगलो पे प्रोजेक्ट बन के रही, हम ओकरा के रुकत ना देख सकीला। और हम ई बंगलो के जगह कुछ और बनत ना देख सकीला। हमरा ई जगह से प्यार बा सेठ, चला जा यहाँ से। हम चला जाए, लेकिन एक बार हमार बात ध्यान से सुन ला। हम जाना तानी तू बुरा भूत नहीं खे, प्लीज एक बार हमार सामने आके हमार बात सुन ला, ओकर बाद जौन तू कहबा उहे हुई। सेठ, हमरा के इतना रिक्वेस्ट करे के जरूरत ना बा आपके, बोला का बात करे के बा आपके। हम जानल चाहता नहीं, आखिर आप काहे ई घर के तोड़े से रोकल चाहता नहीं, जबकि ये हमार बा। शंभूराम के जाने नहीं आप? शंभूराम? आप शंभू काका के बात तो ना कर रहल बानी? हाँ, उन्हीं के बात कर रहल बानी। हम उनकरा के कैसे भूल सकीला? उहे तो हमार केयर टेकर रहले। हमार बचपन उनकर गोद में ही बीतल बा। उनकर कंधा पे तो बैठ के हम पूरा शहर घूमत रहनी, लेकिन जब हम 9 साल के भइनी तो हमार घर वाले हमरा के पढ़ाई खातिर विदेश भेज देले। ओकर बाद उनकरा से कबो मिलल ना भइल हमार। लेकिन भूत बाबा, आप उनके बारे में हमरा से काहे पूछ रहल बाड़े? काहे कि छोटे मालिक, हम ही आपके उस शंभू काका बानी, जौन मरला के बाद भी अपन जिम्मेदारी निभा रहल बा।
हम आपके भावना के रिस्पेक्ट करतानी शंभू काका, लेकिन ये काम हम अपना स्वार्थ के लिए ना कर रहल बानी। हमार एगो जगह है जेकरा कुछ लोग कब्जा करके रखले बाड़े। हमार बिजनेस पार्टनर्स उनकरा हटावल चाहता रहे, लेकिन हम चाहता नहीं कि उनके सर पे छत बनल रहे। यही से इस जगह पे उनकरा घर बना के देवल चाहता नहीं। हमार परिस्थिति अब भी ऐसा ना बा काका कि हम कहीं और जमीन खरीद के उनकरा बसा सकी। पिताजी की एक हादसा में अचानक मौत हो जाए के कारण उनकर पैसा के हमार पास कोनो हिसाब नहीं है। यही से प्लीज हमरा के काम करे दी। अब तो हमरा के रुला ही देले छोटे मालिक। हमरा पहले पता होखत कि एगो नेक काम के खातिर घर तोड़ रहल बड़े तो हम आपके कब्बो भी न रोकती, हमरा के माफ करती, हम यहाँ से चल जाइब। लेकिन ओकरा खातिर आपके हमरा पिछला 20 साल के सैलरी देवे के होखी। सैलरी? हम मजाक कर रहल बानी। अब ध्यान से सुनी छोटे मालिक, आपके पिताजी BHD, ICICI और SDB बैंक के लॉकर में अपन हर एक पैसा के हिसाब रखले बाड़े। जाई ले ली। आपके कैसे पता? बड़े मालिक ही हमरा के बतौले रहले। शायद आज के दिन के खातिर ही। चला तानी, हमेशा खुश रही। शंभू काका, हम आपसे वादा करा तानी, इस जगह पे पिताजी के मूर्ति के साथे साथे आपके भी मूर्ति बनवाई हम।